अरवल जिला में रहल प्रोग्राम देखी के बुढ़वन हो गईल जवान। ये सखी रे मुआ दिल बा। अरवल जिला में रहल प्रोग्राम देखी के बुढ़वन हो गईल जवान। ढोढ़ी पर भेपर मरल से अन्हारे के रे 3 दिन रोइनी कपार धके रे। जाने कौन मरल से अन्हार के रे 3 दिन रोइनी कपार धके रे। चोली पर सिक्सर सटा के देखे लाऊ आँख फार के। अरे चोली पर सिक्सर सटा के देखे लाऊ आँख फार के। कैलस दो गलवा बीमार के रे 3 दिन रोइनी कपार धके रे। जाने कौन मरल से अन्हार के रे 3 दिन रोइनी कपार धके रे। सोनू देहाती उठा के चुमा मांगेला बैठा के। पवन विकास से उठा के चुमा मांगेला बैठा के। भास्कर ले गईल पूरा उघार के रे 3 दिन रोइनी कपार धके रे। जाने कौन मरल से अन्हार के रे 3 दिन रोइनी कपार धके रे।